त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत है फिर से हमर नवा ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमर घर दिवाली के लास्ट, मतलब दिवाली आए नहीं है, मतलब आज धनतेरस है। अउ देख सकत हो आज लास्ट है, यही बर अतके बस बाते है। पूरा इहाँ हमर पोत दरीच, कैसे मस्त तगड़ा दिखत, देख सकत हो मस्त। देखे में अच्छा लगत, मतलब करिया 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 कस ना दिखत रहिस, जेकर कस देख सकत हो। अतका बाते संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, बने रहा हमार ब्लॉग में। अब का का साफ सफाई और का करथे घर में, आप मन ला पूरा देख। संगवारी हो, मैं दुकान में रहे हूँ और पापा हा अपन ड्यूटी में ताश खेलत हे। है, ए टुरा मन स्कूल लावत, सुबह स्कूल। मन आए हैं स्कूल में पढ़ के। देखा तो 12-11 बज गए। के दिन के छुट्टी बताइस तेला बता। 7 दिन की छुट्टी बताए यार, का करे? स्कूल कब खुली? कब खुली यार? मंगलवार के। अगले मंगलवार के। हाँ। वो मेर बातचीत कर बोथूँ काबर पापा हतावर नहीं है, वो भी अपन बिजनेस में लगे है। और मुहिल घात हम त मुहिल जाए लगत है। त संगवारी हो, हमर डहार दिवाली कल के बाद मनाही, आज धनतेरस मनाथे। शायद तक 18 आज, त 19-20 तारीख के संगवारी हो, हमर डहार दिवाली मनाही। आप मन डहार आज 18 तारीख के का मनावत हे, आप मन कमेंट में जरूर बताओ। काबर हर डहार के दिवाली धनतेरस अलग-अलग रहिथे, त आप मन कमेंट में जरूर बताओ संगवारी। नहीं, गोड़ पिरावत हे, बस यहाँ जाने के नहीं। नहीं चघ सकत है? हाँ, हाँ, दर्द करा, चघ के देखे दे, गोड़ पिरावत हे। वो चढ़े दर्द कर। उन्होंने मिले नहीं तो यहाँ मोबाइल में दिखत। तो संगवारी हो, देख सकत हो, आपका बातें दिल में होता था। अब अम्मा खड़े खड़े मोर वीडियो बनावत। त संगवारी हो, देख सकत हो, ऊपर ऊपर ले पूरा मैं पोत दे, अब नीचे एक कन बाचे हे, दतके हे, तेला मैं पोथी। अतके संगवारी हो, पोतत मोला करीबन करीबन 20 मिनट लगिस। पतियाहू ने, दिखे में भले आसान लगथे ना, लेकिन करबे त कहीं भी काम होय पता चलथे। पूरा संगवारी हो, देख सकत हो, पूरा इहू उहाँ जात ला, पूरा इहू वाला। हमर महतारी बिचारी अकेला पोते हे, पापा भी पोते हे, लेकिन हमर महतारी पूरा, पूरा ही पोते हे, तेला जानथन, पापा ल मैं देखे हूँ, पापा ल नहीं देखे। और संगवारी हो, अतके पोतत ला पूरा कारी पछीना निकल के देख सकत हो, पूरा मुँह कान में पछीना, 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 और पूरा सादा सादा हो गया। आप मन ला एला देखाहूँ, हमर महतारी कहाँ तक पूरा पोते हे बिचारी तेला। आप मन एला पूरा देख सकत हो, इहाँ हो जात पोते हवय, अउ पूरा घर डहर ल देखात हूँ आप मन ला। ये देख सकत हो, उहू मन ला पूरा हमर महतारी पोते हे। इहाँ हो जात देख, वो डहार थोकन बाचे हो दे, ओला पोथी गा बिचारी कैसे करही अकेला। और मैं ठहरे दुकान वाला आदमी, दुकान ला बंद करके ओतका ल पोते हूँ ऊपर ला, काबर कि हमर महतारी बिचारी ऊपर चघ नहीं सके, तो थोड़ा पैर ह दर्द देथे, सीढ़ी नहीं चघ सके, कर सेती जाके ओतका ल पोते हूँ। पोता तो देख सकत पूरा एकदम सादा, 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 सादा हो गया। अभी फिलहाल हम मजा जाता। से बैठे छो? त घाम लगत त घाम में बैठ। लोहा, लोहा ल काटथे, छाया थोड़े काटही। चल जा, चल घाम में। नहीं। चल, चल। नहीं जा। चल घाम में बैठा। चल उठ। मैं उठा। अउ संगवारी हो, आज धनतेरस हे, त हैप्पी धनतेरस। धनतेरस के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो आप सब्बे झन ला। आज तो धनतेरस हे बस जी। कलो धनतेरस हे? कैसे? कल हमर गाँव धनतेरस हे। 2 दिन धनतेरस मानथे। संगवारी हो, देख सकत हो, अभी मोला पता चलिस हे, हमर डहार 2 दिन धनतेरस मानथे। मैं कहत रहेंव आज धनतेरस हे, अउ कलो कुछ होही कहिके, का होही, मोला खुदे पता नहीं है। लक्ष्मी पूजा तो कोन दिन हरे? लक्ष्मी पूजा, लक्ष्मी पूजा नहीं तो दिवाली मेन तिहार कहिथे। 20 तारीख को। अब संगवारी हो। नहीं, वो गुरुवार को हुई, किसी दिन गुरुवार। बुधवार को क्या? हाँ, हाँ, बुधवार। मंगलवार के स्कूल जाओ तुमन तो? नहीं, नहीं। हाँ? अच्छा, वाह, मंगलवार के जाना है, बिच्चे बताइस गा, वही आ रही बताइस हे। मंगलवार के स्कूल खुली थी। मतलब 7, 8, 9 दिन की दीदी छुट्टी थी। यार, बहुत अच्छा है संगवारी हो, स्कूल वाला मन के फायदा है, फायदा है। 10 दिन की छुट्टी दे दे, तोर तो फायदा है, फायदा है। लिखबे अभी तो है। का टेक्नोलॉजी है रे? हैं? टेक्नोलॉजी है का? संगवारी हो, देख सकथव, पूरा हमर घर मन, मन पूरा पोता गे हे व्हाइट कलर में। व्हाइट कलर में पोताए के बाद तो अच्छे से दिखथे, देख सकथव पूरा इहाँ वाला अउ इहाँ वाला पूरा पोत डरे हे व्हाइट में। अउ आप मन ला दिखात हव। देख सकथव पूरा पोता गे। मोर रूम में भी कुछ कलर नहीं पोता हे, देख सकथव जस के तस तिड़बिड़ी फेंका हे। मैं पूरा कलर लगाना हे, फिर लगाए नहीं हे, फिर हाँ, आज लगाहूँ भी कैसे करूँ? संगवारी हो, अभी तो पोता गे, कुछ कुछ बाकी तेला हमर महतारी ह पोतत हे। अब मोला लगत कस के नहीं, खाना नहीं खाए 2 बज के संगवारी, काबर कि केरा सब्जी रंधाए बने हे, मोला केरा सब्जी पसंद नहीं बिल्कुल। हमर बहनी और देख सकथव मेरा मैगी बनावत हे, 10 ठी 12 ठी करीब करीब, और झिल्ली में देख सकथव हरे। तो ओकर बनावत ला संगवारी हो, मैं अभी एक नींद मार लेथव। बने के बाद आप मन ला मैगी कैसे बने फिर से आप मन देखाहूँ। त संगवारी हो, देख सकथव हमर मैगी ह बन चुके हे। अब खाए के बाद पता चलही मिठावत हे कि नहीं मिठावत हे। देख सकथव अतका कन मैगी ल बनाए रहिस पूरा। हाँ संगवारी हो, मस्त बने रहिस, तगड़ा मजा आगे, पेट भर के। सुबह खाना भी खाए, मैगी में पेट भर के मजे संगवारी हो। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में नवा टॉपिक के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर हमारे चैनल में नया हो तो हमारे चैनल ला सब्सक्राइब कर दो, ताकि हमर नवा नवा वीडियो आप मन के पास सबसे पहली पहुंचे।